आकाशवाणी। खबरां विजय बजाज कोला। जी20 नेताएं दे शिखर सम्मेलन दा अज्ज नमीं दिल्ली च भारत मंडपम च दुनिया दी अव्वल दर्जे दिएं अर्थव्यवस्थाएं दे प्रमुक्खें दी मौजूदगी च भव्य शुभारंभ होआ'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल अपने सरकारी आवास पर अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन हुंदे नै दपक्खी बैठक लाई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे नमीं दिल्ली च लग्गने आह्ला जी20 शिखर सम्मेलन मानव केंद्रित ते समावेशी विकास दी बत्त पद्धरी करोग। चुनां आयोग नै उत्तर प्रदेश, पच्छम बंगाल, केरल, त्रिपुरा ते झारखंड विधानसभा दिएं सत्तें सीटें पर उपचुनां दे नतीजे घोशत करी दित्ते न। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे भारत जी20 दी अध्यक्षता नेह् समें पर करा'रदा ऐ जिसलै भारत दा तिरंगा चंद्रमा दे दक्खनी ध्रुव पर लहरा करदा ऐ। खबरां तफसील कन्नै। जी20 नेताएं दे 18वें शिखर सम्मेलन दा अज्ज नमीं दिल्ली च भारत मंडपम च दुनिया दिएं अव्वल दर्जे दिएं अर्थव्यवस्थाएं दे प्रमुक्खें दी मौजूदगी च भव्य शुभारंभ होआ'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अध्यक्षता च होने आह्ले इस शिखर सम्मेलन च अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन, ब्रिटेन दे प्रधानमंत्री ऋषि सुनक, जापान दे प्रधानमंत्री फूमियो किशिदा, कनाडा दे प्रधानमंत्री जस्टिन ट्रूडो ते आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एंथनी एल्बनीज हुंदे सनै दुनिया दे नेकां नेता शामल होआ'रदे न। खाद्य ते ऊर्जा सुरक्षा थमां लेइयै स्वच्छ ऊर्जा ते जलवायु परिवर्तन जनेह् नेकां मामलें पर इस सम्मेलन दरान तफसीली चर्चा होग। भारत जी20 दी अपनी अध्यक्षता दा पूरा लाह् ठुआंदे होई अपने आपै गी वैश्विक ताकत दे तौरा पर स्थापत करा'रदा ऐ ते नेकां विकासशील मुल्खें दिएं आसें तांगें दा केंद्र बिंदु बनी गेदा ऐ। भारत दी जी20 दी अध्यक्षता च मुक्ख प्राथमिकताएं च टिकाऊ विकास दे लक्ष्य ते जलवायु परिवर्तन दियां चुनौतियां शामल न। कल नमीं दिल्ली च संवाददाताएं कन्नै गल्लबात करदे होई जी20 दे शेरपा अमिताभ कांत होरें दस्सेआ जे सम्मेलन च हिस्सा लै करदे नेताएं दी दिल्ली घोशणा लगभग त्यार ऐ ते शिखर सम्मेलन दे दरान नेताएं गी इस बारै अवगत करोआई दित्ता जाग। तोआईं विदेश सचिव विनय मोहन क्वात्रा होरें दस्सेआ ऐ जे भारत गी मेद ऐ जे अफ्रीकी संघ गी जी20 च शामल करने दे बारे च इस सम्मेलन दरान कोई उचित फैसला लेई लैता जाग। यूक्रेन संघर्ष गी लेइयै नमीं दिल्ली घोशणा च सैह्मति च कोई रुकावट औने बारै पुच्छे गेदे इक सोआलै दे परते च श्री क्वात्रा होरें आखेआ जे भारत गी मेद ऐ जे जी20 दे सदस्य मुल्ख इस मुद्दे पर आम सैह्मति बक्खी अग्गें बधङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल अपने सरकारी आवास पर अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन हुंदे कन्नै दपक्खी बैठक कीती। इस दरान दौनें नेताएं आर्थिक सैह्योग ते भारत ते अमरीका दे लोकें बश्कार संपर्क बधाने बारै तफसीली चर्चा कीती। श्री मोदी होरें विश्वास जताया जे दौनें मुल्खें दी दोस्ती वैश्विक कल्याण च महत्वपूर्ण भूमिका निभांदी रौह्ग। बैठक दे बाद जारी सांझे बयान च दौनें नेताएं भारत ते अमरीका दी रणनीतिक सांझ भ्याली गी नमां रूप देने दा कम्म बरोबर जारी रक्खने बारै सैह्मति जताई ऐ। प्रधानमंत्री मोदी ते राष्ट्रपति बाइडन होरें मुक्त, समावेशी ते मजबूत हिंद प्रशांत गी समर्थन देने लेई क्वाड दे महत्वै पर लोऽ पाई। राष्ट्रपति बाइडन होरें भारत दी जी20 दी प्रधानता दी सराहना करदे होई आखेआ ऐ जे भारत नै जी20 गी महत्वपूर्ण नतीजे देने दा इक मंच बनाई दित्ता ऐ। दौनें नेताएं जी20 दे प्रति अपनी वचनबद्धता गी पक्का कीता ते विश्वास जताया जे जी20 दे नमीं दिल्ली शिखर सम्मेलन दे नतीजे सतत विकास गी अग्गें बधाने, मते पक्खें आह्ले सैह्योग गी मजबूत करने ते विकास बैंकें गी बढ़ावा देने दे सांझे लक्ष्यें गी हासल करने च बड़े मददगार साबत होङन। राष्ट्रपति बाइडन होरें भारत दी स्थायी सदस्यता दे कन्नै संयुक्त राष्ट्र सुरक्षा काउंसल च सुधारें दा समर्थन कीता। इस सरबंधै च उनें 2028-2029 च सुरक्षा काउंसल च अस्थायी सदस्यता दी भारत दी मेदवारी दा इक बारी फ्ही समर्थन कीता। श्री बाइडन होरें प्रधानमंत्री मोदी होरें गी चंद्रमा दे दक्खनी ध्रुव पर चंद्रयान 3 गी कामयाबी कन्नै तुआरने दी ऐतिहासिक उपलब्धि ते भारत दे पैह्ले सौर मिशन आदित्य एल1 दे कामयाब प्रक्षेपण लेई मुबारकबाद दित्ती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर सऊदी अरब दे प्रधानमंत्री मोहम्मद बिन सलमान बिन अब्दुल अजीज अल सऊद हुंदे कन्नै औंदे संगारें नमीं दिल्ली च दपक्खी बैठक करङन। सऊदी अरब दे प्रधानमंत्री होर जी20 शिखर सम्मेलन च हिस्सा लैने आस्तै भारत आए दे न। दौनें नेता सामरिक सांझ भ्याली काउंसल दे नेताएं दी पैह्ली-पैह्ली बैठक दी सांझे तौरा पर अध्यक्षता करङन। एह्दे अलावा ओह् होरनें बक्ख-बक्ख मामलें पर पैह्ले दिएं बैठकें दरान लैते गेदे फैसलें पर हासल प्रगति दी बी समीक्षा करङन। दौनें नेता दपक्खी सरबंधें, सुरक्षा, बपार, अर्थबवस्था, संस्कृति ते संपर्क जनेह् मामलें पर बी गल्ल कत्थ करङन। उस्सै रोज सऊदी अरब दे प्रधानमंत्री होर राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे कन्नै बी मलाटी करङन। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे नमीं दिल्ली च लग्गने आह्ला जी20 शिखर सम्मेलन मानव केंद्रित ते समावेशी विकास दी नमीं बत्त पद्धरी करोग। सोशल मीडिया पर अपनी पोस्टें च श्री मोदी होरें आखेआ ऐ जे अगले द'ऊं दिनें च ओह् विश्व दे लीडरें कन्नै सार्थक गल्लै कत्थै गी निहाला करदे न। दुनिया भरै थमां आए दे लीडरें दा शिखर वार्ता च सुआगत करदे होई मोदी होरें आखेआ जे भारत 18मीं जी20 शिखर वार्ता दी मेजबानी करदे होई बड़ा फख्र मसूस करा'रदा ऐ। उनें आखेआ जे भारत सतत विकास दे लक्ष्यें गी अग्गें बधाना चांह्दा ऐ। मोदी होरें आखेआ जे भारत 21मीं सदी दे सतत भविक्ख लेई हरित विकास मुआहिदे ते बहुआयामी संस्थानें गी तगड़ा करना चांह्दा ऐ। उनें आखेआ जे भारत तकनीकी बदलाव ते डिजिटल सार्वजनिक ढांचे जनेह् भविक्ख दे सैक्टरें गी मती तरजीह् दिंदा ऐ ते लैंगिक बरोबरी, महिला सशक्तिकरण ते विश्व शांति लेई रलियै कम्म करोग। निर्वाचन आयोग नै उत्तर प्रदेश, पच्छम बंगाल, केरल, त्रिपुरा ते झारखंड विधानसभा दिएं सत्तें सीटें पर उपचुनां दे नतीजे घोशत करी दित्ते न। भारती जनता पार्टी नै त्रिपुरा ते उत्तराखंड दी त्रै सीटां जित्ती लेइयां न। समाजवादी पार्टी, कांग्रेस, तृणमूल कांग्रेस ते झारखंड मुक्ति मोर्चा नै इक-इक सीट जित्ती ऐ। इनें छें राज्यें च इस म्हीने दी 5 तरीक गी मतदान होआ हा। बीजेपी उत्तराखंड च बागेश्वर विधानसभा दी सीट परतियै हासल करने च कामयाब रेही ऐ। इस सीट परा पार्वती दास होरें कांग्रेस दे बसंत कुमार होरें गी 2400 कोला मते वोटें कन्नै हराया। झारखंड मुक्ति मोर्चा दी मेदवार बेबी देवी नै आल झारखंड स्टूडेंट यूनियन पार्टी दी यशोदा देवी होरें गी 17,100 कोला मते वोटें कन्नै शिकस्त दित्ती ऐ। पच्छम बंगाल च तृणमूल कांग्रेस दे निर्मल चंद राय होर धूपगुड़ी विधानसभा सीट पर 4313 वोटें दे बाद्दे कन्नै जित्ती गे न। त्रिपुरा च बीजेपी दे तफजल हुसैन होरें बाक्सा सीट गी 30,237 वोटें कन्नै जित्ती लेआ ऐ। केंद्री विज्ञान ते तकनीकी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे भारत जी20 दी अध्यक्षता उस बेल्लै करा'रदा ऐ जिसलै भारत दा तिरंगा चन्न दे दक्खनी ध्रुव पर लैहरा करदा ऐ। चन्न दी सब्भनें शा दूरली बक्खी उतरने आह्ला एह् पैह्ला अंतरिक्ष यान ऐ। दूरदर्शन कन्नै इक साक्षात्कार दरान डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जी20 सम्मेलन भारत च उसलै होआ'रदा ऐ जिसलै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर दुनिया च सब्भनें शा उच्चा कद्द रक्खने आह्ले नेता बनी चुके दे न। उनें आखेआ जे वसुधैव कुटुंबकम दे जज्बे गी सार्थक करने लेई अज्ज दुनिया प्रधानमंत्री हुंदे इक धरती, इक परोआर ते इक भविक्ख दे मंत्र गी अपना करदी ऐ। पाकिस्तान दे साबका विदेश मंत्री बिलावल भुट्टो जरदारी होरें रपेऽ पैसे दी परेशानी दे चलदे पाकिस्तान च संवैधानिक तरीके कन्नै जरूरी 90 दिनें दे अंदर चुनां मुमकन नेईं होने पर 120 दिनें दे अंदर चुनां करोआने दी मंग कीती ऐ। पाकिस्तान च नेशनल असैंबली गी समें कोला पैह्ले गै 9 अगस्त गी भंग करी दित्ता गेआ हा ते असैंबली भंग होने दे 90 दिनें दे अंदर चुनां होने हे। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई बिलावल भुट्टो होरें आखेआ जे उंदी पार्टी औने आह्ले चुनां च हिस्सा लैने आस्तै पूरी चाल्ली त्यार ऐ। कान्नें सरबंधी मंत्रालय नै पिछले ब'रे नवंबर म्हीने थमां इस ब'रे अगस्त तगर तकरीबन 2700 फाइलें गी हटाइयै ते रद्दी दा निपटारा करियै 17 करोड़ थमां मते दा राजस्व हासल कीता ऐ। इस खास अभियान दे दूए चरण तैह्त मंत्रालय नै बक्ख-बक्ख गतिविधियां आयोजित करियै दफ्तरें च 34,000 वर्ग फुट थमां मता इलाका खाली करोआया ऐ। सरबंधत मंत्री होरें इस अभियान तैह्त बरखा दा पानी किट्ठा करने, हैल त्यार करने आह्ले गत्त, झीलें ते तलाएं दी सफाई सनै कचरे गी पर्यावरण दे अनुकूल तरीके राहें खपाने ते इयै जनेही केईं गतिविधियें दी शुरुआत करोआई ऐ। मंत्रालय नै मुल्ख भरै च 84 थाह्रें दी पंछान कीती ऐ, जित्थै पर्यावरण गी ओह्दियां चीजां वापस देने सरबंधी अभियान दे तैह्त 116 गतिविधियें दा आयोजन कीता जा करदा ऐ। कान्नें सरबंधी मंत्रालय दे दफ्तरै च बरखा दे पानी दी सांभ-संभाल आह्ले ढांचें दा निर्माण बी कीता गेआ ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही सुनी लैओ। जी20 नेताएं दे शिखर सम्मेलन दा अज्ज नमीं दिल्ली च भारत मंडपम च दुनिया दी अव्वल दर्जे दियें अर्थव्यवस्थाएं दे प्रमुखें दी मौजूदगी च भव्य शुभारंभ होआ'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल अपने सरकारी आवास पर अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन हुंदे नै दपक्खी बैठक लाई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे नमीं दिल्ली च लग्गने आह्ला जी20 शिखर सम्मेलन मानव केंद्रित ते समावेशी विकास दी बत्त पद्धरी करोग। चुनां आयोग नै उत्तर प्रदेश, पच्छम बंगाल, केरल, त्रिपुरा ते झारखंड विधानसभा दियें सत्त सीटें पर उपचुनां दे नतीजे घोशत करी दित्ते न। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे भारत जी20 दी अध्यक्षता नेह् समें पर करा'रदा ऐ जिसलै भारत दा तिरंगा चंद्रमा दे दक्खनी ध्रुव पर लैहरा करदा ऐ। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।